सुप्रीम कोर्ट ने बहुत अहम फैसला सुनाया है बहुत महिलाओं के पक्ष में फैसला आया है और उस फैसले से हम सारी महिलाएं बहुत खुश हैं कि अब आने वाले दिनों में अगर महिलाओं के साथ जाति होती है या तीन तलाक दी जाती है या उन्हें पीरियड वाली तलाक दी जाती है तो महिलाएं कोर्ट में भी जाएगी सीआरपीसी की कलम धारा 125 के तहत वो अपना हक मांग सकती है हम मुस्लिम में ऐसा है कि जो लड़की को डाइवोर्स हो जाता है उसके बाद वो बिल्कुल ही मतलब बेसहारा बे सहारा बन जाती है पर अब ये डिसीजन से हर हर मुस्लिम लड़की को फाइनेंशियल सपोर्ट होगा और वो अपने घर को चला सकेगी अपने बच्चों को चला सकेगी पहला मुस्लिम लॉ में एवं दरेक छोकरी डायवोर्स ही थी जाए कि जेना छूटा छेड़ाएजत पीरियड सुधीज भरण पोषण ही जोवाई थी परंतु काले सुप्रीम कोर्ट ना जजमेंट आयो એમાં દરેક મહિલા જે કોઈ પણ ધર્મની હોય મુસ્લિમ હોય કે હિન્દુ હોય દરેક માટે છૂટાછેડા પછી ભરણપોષણની જોગવાઈ છે એટલે કે તમે ભલે તમારો ડાયવોર્સ થઈ જાય તો પણ તમે ભરણપોષણ મેળવી શકો છો અને આ ખૂબ જ સારું જજમેન્ટ છે ધર્મ નિષ્પક્ષ જજમેન્ટ છે જોવા જઈએ તો આ કાયદો એક મહિલાઓના હિત માટે યોગ્ય છે અને પોતે આ કાયદાનો લાભ લઈ અને પોતાનું હક સાબિત કરી શકશે અને એને એક આવકનો સ્ત્રોત થશે